ଶୋଇଛୁ ତୁ ଶୋଳା ମୋ ଘରେ ବାଗଡା ଖାଇକି ଶୋଇଛୁ ଶୋଳା ରାତି କାଟୁଛୁ ବସି ସେ ଜ୍ୟୋତିଷ ଆସୁ ତା ସାଙ୍ଗରେ ମୋ କଥାବାର୍ତ୍ତା ତମ ସହ କିଛି ନୁହଁ। ଜ୍ୟୋତିଷ ତମର କଣ କଥାବାର୍ତ୍ତା ତମର କଣ କଥାବାର୍ତ୍ତା ସେ ମାଧିଆ ଗେଧ ଛୁଆ ଜ୍ୟୋତିଷ କଣ କହୁଛ? ଗେଧ ଛୁଆ ମାଙ୍କଡ ମତେ ଖରାପ ସେ ଶଳା ଜ୍ୟୋତିଷର କୋଳିକି ଯଦି ଖୁଣ୍ଟିକି ମୁଁ କୋଇଲି କି ନ ଦେଇ ଦେଇଛି मेरे नाम पे कुत्ता पालोगे। हाँ मने पकेइले पहुँची जीवी खोजी बुलुथिले धरा मु देवी मने पकेइले पहुँची जीवी खोजी बुलुथिले धरा मु देवी ओथरा पण को काटी मु देवी कंचा कुआरी को जोगेई देवी कोना कांथ देखी कष्टर देवी कुहुड़ा निया को निभेई देवी इच्छा भांगी गले अर्थ खर्च करी जापान नेबी ज्योतिष हेले भी बहु परी तम सेवा करी ज्योतिष हेले भी बहु परी तम सेवा करी केम लगला